22 से बढ़ के 31% हो गया। पंजाब का जो शेयर था वो 51 से 43 हो गया। केपी का सिर्फ 1% बढ़ा 16 से 17, मगर सिंध का 22% से 31% हो गया। और ये फैसला वज़ीर आज़म साहब ने खुद किया, क्योंकि इनके लिए बहुत आसान था, ये कह देते कि जी पॉपुलेशन के जो फार्मूला है उसी के मुताबिक आप चलें। मगर ये एक बहुत ही गैर सियासी बुनियादों का फैसला था, और ये इस बात की अक्कासी करता है कि एहसास इमरजेंसी कैश में ही नहीं, बाकी तमाम जो वफाकी हुकूमत जो कोरोना वायरस से मुतालिक तमाम जो फैसले कर रही है वो बिल्कुल गैर सियासी बुनियादों पर कर रही है, बिल्कुल सियासत को बाहर रख के कर रही है, क्योंकि ये लोगों की सेहत का मामला है और लोगों की भूख का मामला है। बहुत हमने ये एहसास इमरजेंसी कैश में देखा है कि सिर्फ बिल्कुल जो गरीब तबका नहीं है, बहुत अच्छे अच्छे लोग भी बहुत मुश्किलात में आ गए हैं। होटल के वेटर हैं, टैक्सी ड्राइवर हैं, दर्जी हैं, प्लम्बर्स हैं, जो घर सारा सर्विस सेक्टर इसकी मद में है। तो आखिर में मैं ये सिर्फ 3 चीज़ें पॉइंट्स दोबारा दोहराना चाहती हूँ। 60 बिलियन सिंध के लिए जो शफाफ तरीके से दिया जा रहा है, नंबर 1। नंबर 2 50 लाख खानदान, और नंबर 3 ये कि सिंध का जो शेयर है वो 22% से बढ़ाकर 31% कर दिया है। और इसमें एक और चीज़ मैं ऐड कर दूँ एहसास प्रोग्राम कि पूरी पाकिस्तान से जो पॉलिटिकल पार्टी की जो प्राइम मिनिस्टर से उस पर प्रेशर था वो ये था कि इसको लेबल करें प्राइम मिनिस्टर अपनी तस्वीर के साथ और अपनी पार्टी के नाम के साथ, और प्राइम मिनिस्टर ने इसको रजिस्ट किया क्योंकि ये एक फलाई काम है और ये कोई मैं अपनी जेब से नहीं कर रहा, ये मैं मेरा एहसान नहीं है लोगों के ऊपर, तो मैं नहीं चाहता कि उसको पोलिटिसाइज करें। हालांकि बहुत सारी दीगर पॉलिटिकल पार्टियों ने अपने झंडे अपने बैनर लगाए, लोगों को थोड़ा सा उसमें धोखा भी हुआ कि शायद कोई और पार्टी ये काम कर रही है, लेकिन प्योरली अल्लाह की रजा के लिए और अपने लोगों की खिदमत के लिए और जो मदीना की रियासत में क्या था उसके तस्वुर के तहत पीएम ने ये काम किया। अहम बात कहना भूल गई, ये जो 22% से जो 31% हुआ है, इसका फंड ये प्राइम मिनिस्टर के कोविड रिलीफ फंड से आ रहा है, क्योंकि कोविड में जो कॉन्ट्रीब्यूशंस लोग देते हैं वो इनकी क्रेडिबिलिटी की वजह से देते हैं, इनकी इंडिविजुअल स्टैंडिंग की वजह से देते हैं। तो उन्होंने जब, जैसे कि मैंने पहले बताया, जब इनके सामने हमने फिगर्स रखे तो उन्होंने कहा नहीं, जो फंड मैं इकट्ठा कर रहा हूँ वो ये जो गैप है इसको फिल करने के लिए दिया जाए, और इस बात से बिल्कुल कतई नज़र कि लोग कहाँ पे हैं, अगर सिंध में ज़्यादा हैं तो उनको सिंध में दे दिया जाए। आज मैंने 2 ट्वीट्स में भी इसकी पूरी तफसील जो है कैटेगरी वाइज वो भी की है कि जो पीएम पोर्टल से जो एप्लीकेशंस आई हैं उसमें तो सिंध का बहुत ही ज़्यादा शेयर है। वो मनोहन जैसे आई थी वो वैसे ही फंड हो गई हैं। जो हमारी 81-71 स्कीम से जो स्पिल ओवर की वेटिंग लिस्ट थी जिसमें सिंध का एक बहुत बड़ा शेयर था, वो जैसी थी वो वैसे ही फंड हो गई हैं, उसमें कोई उसकी पूरी ऑडिट ट्रेल है एनालिसिस की। बनाए कर इसको एलेबरेट कर दीजिए, BISP और एहसास का डिफरेंस हमारे सिंधी मीडिया को बता दीजिए, क्योंकि इन्होंने अपने तस्वीरें लगा दी, ये कर दिया वो कर दिया कि जी, और लोगों को गुमराह करना मैं चाहता हूँ कि आज मीडिया को पता चले BISP क्या था और ये क्या है, कितना फर्क है, वो प्लीज एलेबरेट कर दीजिए। BISP की पुरानी लिस्ट थी 5 मिलियन, उसमें से हमने 8 लाख लोग एग्जिट किए थे, वो हटाए थे। वो क्यों हटाए थे तो तफसील में मैंने आप सबको मालूम है। जो बकिया 4.5 मिलियन है उनको हमने अपने कफालत प्रोग्राम में शामिल करके 3 महीने की जो किस्त थी वो ज़्यादा करके इकट्ठी दे दी है। मगर मैं आपको बता रही हूँ कि एहसास कैश में 16.5 मिलियन लोगों की हेल्प हो रही है। तो 12 मिलियन जो ये लोग हैं ये कौन हैं? इनका BISP की पुरानी लिस्टों से कोई ताल्लुक नहीं है। ये नए वो लोग हैं जो हमें 8171 से आए हैं, जो PM पोर्टल से आए हैं, हमें उनकी सियासी एफिलिएशंस का कुछ नहीं पता। और दूसरी, प्राइम मिनिस्टर साहब अगर आप इजाज़त दें तो मैं एक और बात की वजाहत कर लूँ। हम आज गवर्नमेंट हाउस में बैठे हैं, इसमें शायद 50 गवर्नर्स गुजरे हैं, एक गवर्नर के नाम के साथ ये हाउस लिंक नहीं हो गया। हुकूमत के जो इदारे होते हैं उनसे प्रोग्राम्स डिलीवर होते हैं। BISP एक इदारे का नाम है,
پیپلز پارٹی گورنمنٹ میں بھی اس میں وسیلہ تعلیم، وسیلہ صحت، وسیلہ روزگار، وسیلہ XYZ تھے. ہر حکومت اداروں سے اپنے پروگرامز ایگزیکیوٹ کرتی ہے. یہ فرق سمجھنا بہت ضروری ہے. سندھ کے جو مدنی مسائل ہیں ان پر سندھ کے لوگوں کا حق جو ہے آئینی حق اس کے معاملات ہیں. اس میں 18ویں ترمیم میں سندھ کے لوگ سمجھتے ہیں کہ اس میں بھی مکمل اختیارات صوبوں کو نہیں ملے، مگر اگر ملے بھی ہیں تو اس کے بعد آپ کی گورنمنٹ یا آپ کے وفاقی وزراء کی جانب سے 18ویں ترمیم کے خاتمے کے حوالے سے باتیں یا اسٹیٹمنٹس آتی رہتی ہیں. آپ واضح بتائیں کہ کیا واقعی حکومت کی پالیسی ہے 18ویں ترمیم کے خاتمے کے حوالے سے؟ دیکھیں، پہلے میں نے آپ کو واضح کیا کہ جو ڈیولوشن ہے وہ ہمیشہ ایک اس معاشرے میں جس میں گورننس سسٹم اچھا ہوتا ہے اس میں ڈیولوشن ہوتی ہے. یہ تو میں سمجھتا ہوں کہ ڈیولوشن اس میں ضروری ہے. جہاں تک آپ نے 18th امینڈمنٹ کی بات کی، کوئی 18th امینڈمنٹ سے اختلاف نہیں کر رہا، لیکن 18th امینڈمنٹ میں کئی ایسی چیزیں انہوں نے جلدی جلدی میں ڈال دی ہیں جن کو ریویو کرنا پڑے گا. مثلا ماحولیات ہے. ماحولیات سارے پاکستان میں ایک ہی جگہ سے ہونی چاہیے. اب آپ ایک صبح دریا اپنا صاف کر لیں، وہ سارا اور آپ یہاں سے صاف کر لیں، اوپر سے سارا دریا کے اندر گندا ہے، آپ کے یہاں آرسنک پوائزننگ شروع ہو جائے گی کیونکہ لوگ دریا کا پانی یہاں اگر کنٹامنیٹڈ ہے. اس لیے یہ سینٹرلائز ساری دنیا میں ہوتا ہے. ہوا، اگر آپ ہوا کے اندر آلودگی پھیلا رہے ہیں تو وہ کوئی رکتی تو نہیں ہے، وہ یہ ایک سینٹرلائز کئی چیزیں ہوتی ہیں جو اوور آل ہونے چاہیے. اور مثلاً دوائیں ہیں، ان کی اسٹینڈرڈائزیشن ہے. کیا ایک صوبے میں ایک طرح کی دوائی بکے گی، دوسرے میں دوسرے؟ کئی چیزیں یہ غلط کر بیٹھے ہیں. اور میں پاکستان کی نہیں بات کر رہا، ساری دنیا میں وہ پریکٹیکلی نہیں ہے. اسٹینڈرڈائزیشن ہے کھانوں کی، کھانے پینے کی چیزوں کی. اب چاروں صوبوں کے اندر اپنی اپنی اسٹینڈرڈائزیشن ہے. ایک کمپنی آ کے فیکٹری لگاتی ہے ایک صوبے میں، وہ دوسرے میں جا نہیں سکتی وہ، اور اس میں پھر پیسہ بنتا ہے ہر جگہ لائسنس میں. کئی چیزیں انہوں نے غلط کر دی ہیں. جہاں تک اختیارات ہیں وہ تو پہنچ گئے ہیں صوبوں کے پاس. صوبوں نے نیچے بلدیات میں نہیں دیے. انہوں نے سارا، جو چیف منسٹر ہے اس کے پاس وہ پاور آ گئی ہے جو کبھی کسی ڈکٹیٹر کے پاس ہو. وہ پاور نیچے دے ہی نہیں رہا. تو جو ساری دنیا میں کامیابی سے ڈیولوشن چلتی ہے وہ 3 ٹیئر سسٹم پہ چلتی ہے، یا 2 ٹیئر میں پھنس گئی ہے جا کے، ادھر سے تو ادھر چلے گئے. اس میں کئی چیزوں کے اوپر آپ کو فائن ٹیون، کوئی بھی دنیا میں سسٹم ہوتا ہے اس کا مسلسل ریویو ہوتا ہے. کئی چیزیں 18th امینڈمنٹ میں، اور لیکن جو سب سے بڑی بات یہ جو NFC ایوارڈ ہے، یعنی یہ کیسا سسٹم بنایا ہے کہ جب فیڈرل گورنمنٹ اپنے سارے صوبوں کو پیسے دے دیتی ہے، ڈیفنس دے دیتی ہے، قرضے کی قسطیں، وہ تو سارا کامن چیز ہے سارے صوبوں کے اندر. تو فیڈرل گورنمنٹ 700 ارب روپے کے خسارے میں چلی جاتی ہے، باقی سارا بجٹ قرضے لے کے کرتی ہے. یہ پریکٹیکل نہیں ہے، اس کے اوپر ڈسکشن کی ضرورت ہے. اس کا یہ نہیں مطلب کہ ڈیولوشن کو کوئی پل بیک کر رہا ہے. کئی چیزیں جو 18ویں ترمیم میں انہوں نے جلدی جلدی کی ہیں اس کے اندر پرابلمز آ رہے ہیں، اور ان پرابلمز کو سارے صوبے بیٹھ کے ڈسکشن کر کے ان کو ٹھیک کر دیں. یہ اس کو غلط تاثر دیا جا رہا ہے کہ جناب وہ دیکھیں جی وہ واپس پاور لینا چاہتی ہے. غلط بات ہے. انوملیز ختم کرنا چاہتے ہیں اس میں سے. آٹے کا کرائسس ہوا تھا، اس کی رپورٹ کا کیا ہوگا، IPPs کا کیا ہوگا؟ اور دوسری بات یہ کہ آپ کی جو صوبائی یہاں پہ PTI کی قیادت ہے وہ سندھ حکومت کی کارکردگی کو بنیاد بنا کر مرکز کو مداخلت کی جو ہے وہ اپیلیں کرتی ہے. آپ کیا سمجھتے ہیں کہ کیا سندھ میں اس حوالے سے مرکز کے پاس کوئی گورنر رول کا آپشن موجود ہے؟ پہلے میں شوگر کی بات کر دوں. اس ساری شوگر رپورٹ کے اندر کیا چیز سامنے آئی ہے؟ سارے دونوں پولیٹیکل پارٹیز کی جو پولیٹیکل ایلیٹ ہے وہ ساری شوگر ملز میں چلی گئی ہے، اور وہ جو ساری جو پالیسیز گورنمنٹ کی وہ ہائی جیک کر بیٹھی ہے، جس کو ایلیٹ کیپچر کہتے ہیں. 4 سالوں کے اندر 4 سالوں میں 29 ارب روپے کی سبسڈی لی ہے انہوں نے، اور ٹوٹل ٹیکس 80 شوگر ملز نے 9 ارب روپیہ دیا. یعنی اس سے زیادہ ظلم کیا ہو سکتا ہے کہ عوام کے پیسے پہ چل رہی ہے، ٹیکس وہ ہی دے رہا ہے.
गन्ने वालों को जो सारी रिपोर्ट के अंदर है, उन बेचारों को पैसे नहीं देते, जो मेहनत का सारा वक्त काम करके तो जाके खड़ा होता है, उसको पैसे साल साल तक पैसे नहीं देती। 180 रुपया फिक्स होता है, उनको कटौती करके 140 रुपये वो भी पैसे मार जाती है। फिर इन्होंने शुगर स्टॉक्स रखे हुए होते हैं, उनके ऊपर सट्टा खेलते हैं, फिर एक्सपोर्ट के नाम पर रिबेट लेते हैं, वो चीनी यहीं बिक जाती है, उससे सेल्स टैक्स भी बचा लेते हैं, उससे ब्लैक का पैसा भी वाइट। यानी इतना बड़ा स्कैम इसके अंदर नजर आया है। और सबसे बड़ी चीज क्या नजर आई है कि जो रेगुलेटर्स थे, मसलन SECP थी, मसलन FBR है, मसलन कंपटीशन कमीशन, ये सारों को कैप्चर किया हुआ था इन्होंने, वो उनके साथ मिले हुए थे क्योंकि वो सारे तगड़े लोग थे। तो ये जो पॉलिटिकल एलीट ने शुगर, महंगी चीनी बेची जाती है पाकिस्तान में दुनिया से, उसकी क्वालिटी भी ठीक नहीं होती, सब्सिडी भी गवर्नमेंट से लेते हैं, गन्ने वालों को भी पैसा नहीं देते, अवाम महंगी चीनी लेती है, उसके अलावा जो गवर्नमेंट है उसके टैक्स भी चोरी करते हैं। और ये क्यों नहीं उनको पूछ सकता कि वो सारे पावर में बैठे हुए हैं। जो भी अब इन्होंने जो केस किया लाहौर हाई कोर्ट, इस्लामाबाद हाई कोर्ट में, कभी आज तक सुना है कि एक कमीशन की रिपोर्ट के ऊपर स्टे ऑर्डर मिल जाए? ये कभी किसी ने तस्वर कर सकते हैं? वो तो कमीशन की रिपोर्ट है, आगे तो एक्शन लेना है नैब ने, FIA ने, उनकी फाइंडिंग्स के ऊपर कुछ कहें। आपने इंक्वायरी के ऊपर कैसे, चीनी 26 रुपए महंगी हुई है, इंक्वायरी करवाई गवर्नमेंट ने, उसकी रिपोर्ट आ गई, उसके ऊपर स्टे ऑर्डर कैसे? ये इनकी ताकत है। और ये सब इसके अंदर आपस में पॉलिटिकली इख्तलाफ होगा, पैसे के मामले में सब इकट्ठे हैं। और इसके ऊपर इंशाअल्लाह ये मेरा वादा है इस कौम के साथ कि आखिरी हद के ऊपर जाएंगे कि हम इनको अब एक्सपोज करेंगे, इनसे फाइन्स करवाएंगे, इनसे पैसे लेंगे, इन्होंने जो किसानों से पैसे लिए उनसे वापस करवाएंगे। चीनी की कीमत अभी से इस्लामाबाद हाई कोर्ट ने कहा कि 70 रुपए के ऊपर लेके आओ, चीनी की कीमत सस्ती हुई है, आवाम का फायदा। तो ये हर हद के ऊपर जाएंगे और ये हर जगह के ऊपर आपको ये माफियाज नजर आएंगे, आपको ये और भी बड़े बड़े ये जो कार्टेल्स बने हुए हैं, और अभी उनके पीछे भी अब हम जाएंगे। जो पेंडेमिक के हवाले से जो पॉलिसी दिख रही है, उसमें लगता है कि हम जो है वो हर्ड इम्यूनिटी की तरफ जा रहे हैं। अगर ऐसा है तो फिर उसका ऐलान क्यों नहीं किया जाता कि हम उस तरफ जा रहे हैं? मेरे सिर्फ पॉइंट ये है कि ये जो आप कोरोना की बात कर रहे हैं, इस पर मैं सिर्फ आखिरी बात करता हूँ। देखिए, कोरोना जो है, इसके ऊपर मैं फिर से ये कहूँगा कि जो पाकिस्तान ने इसके ऊपर कदम उठाए हैं, मेरे ख्याल आप दुनिया में किसी भी हेड ऑफ स्टेट्स की स्टेटमेंट्स देख लें, वो कभी कुछ कहते थे, कभी कुछ कहते थे, जो डोनाल्ड ट्रंप की सुन लें, बोरिस जॉनसन की सुन लें, आप मेरी पहले दिन से आज तक स्टेटमेंट देख लें, कभी उसके अंदर कोई तजाद नहीं आया। वजह यह है कि हमने NCOC बनाई, हमने डॉक्टर्स बैठाए, हमने पहले दिन से इसके ऊपर मुसलसल सारी दुनिया को स्टडी किया, अपने मुल्क को स्टडी किया, इसलिए हमारी कंसिस्टेंसी स्टेटमेंट में थी और इसलिए हमने अपने मुल्क को बड़े अजाब से बचाया जो आज हिंदुस्तान फंस गया है। अगर मुझे जो सारे उन्होंने प्रेशर पहले 2-3 हफ्ते में डाला कि जी आप भी सिंध वाला पूरा लॉकडाउन कर दें मुल्क को, जो बिलावल भुट्टो लगे हुए इधर लॉकडाउन, बिलावल भुट्टो को तो पता ही नहीं बेचारे गरीब लोग रहते कैसे हैं। उन्होंने तो कभी कच्ची बात में जाके देखा ही नहीं। लॉकडाउन के अंदर 10 आदमी एक कमरे में, वो लॉकडाउन आप क्या करेंगे उनको तो पता ही नहीं सोशल डिस्टेंसिंग। गरीब लोग वो तो अपने बिलावल हाउस में लॉकडाउन हो जाओ तो बड़ा आसान है, खाना भी मिल रहा है। उनको तो यही नहीं पता कि जब आप लोग एक बंद करते हैं, एक सारी इकोनॉमी बंद कर देते हैं, गरीब आदमी तो मर जाता है उसमें, जो हिंदुस्तान में हुआ है। तो वो मैं क्रेडिट लेता हूं, मैंने पहले दिन से कहा कि गरीब आदमी को हमने बचाना है क्योंकि वो कुचला जाएगा इसके अंदर। और अल्लाह का शुक्र है एहसास प्रोग्राम की वजह से, और जो हमने नीचे से अपने एग्रीकल्चर खोला रखा, हमने ये कंस्ट्रक्शन जल्दी शुरू कर दी, हमारा वो हाल नहीं है जो आज हिंदुस्तान का है। आज अब हालात देख के हिंदुस्तान में लोग भूखे मर रहे हैं। 34% उन्होंने रिसर्च की है, उनकी आबादी एक्सट्रीम पॉवर्टी में चली गई है। सो ये हमने गाइड किया। अब यहां से 2 रास्ते रह गए। एक तरफ रह गया कि अगर SOPs के ऊपर हम चल पड़े तो इंशाल्लाह हमारा हॉस्पिटल स्कोप कर लेंगे। मुश्किल होगा क्योंकि हमारा पहले अस्पतालों का हाल आपने देखा, लेकिन फिर भी गुजारा कर लेंगे। लेकिन अगर SOPs पे ना चले, मुझे अफसोस से कहना पड़ता है कि यहाँ बड़ी ज्यादा बात हो गई, हॉस्पिटल पे बहुत प्रेशर पड़ेगा,
हॉस्पिटल्स नहीं इस प्रेशर बर्दाश्त कर सकेंगे, लोगों को बड़ी दुश्वारियों का सामना करना पड़ेगा। तो अब हमारे ऊपर है, अवाम के ऊपर है, और मैं पूरी कोशिश कर रहा हूं कि अवाम को बताएं कि आपके सामने भी, और सख्ती भी आप करेंगे। जिधर जिधर हमने देखा अवाम कोई फैक्ट्री काम नहीं कर रही, उधर हम उसके ऊपर क्लैम्प डाउन करेंगे। थैंक यू जी। सीनियर सहाफ़ी जाहिद फारूक मलिक की ज़ेरे इदारत जुड़वां शहरों से शाया होने वाला पहला मुकम्मल मकामी अखबार रोजनामा मेट्रो आज, जिसमें मकामी खबरों के अलावा शामिल होती हैं तमाम कौमी और बैन अवी खबरें। दौरा जदीद के तकाज़ों के मुताबिक अब तमाम सोशल मीडिया टूल्स फेसबुक, यूट्यूब और ट्विटर पर भी दस्तियाब है। आज ही अपने हॉकर से अपनी कॉपी बुक करवाएं या विजिट करें www.metrowatch.com.pk। प्राइम मिनिस्टर्स कोरोना रिलीफ फंड में अतिया जमा कराना बहुत आसान है। www.pmcrf.covid.gov.pk पे विजिट करें। डोनेशन का तरीका चुनें। अगर आप डेबिट या क्रेडिट कार्ड इस्तेमाल कर रहे हैं तो रकम और ऑर्गेनाइजेशन का नाम डालें। SMS के जरिए डोनेशन के लिए 6677 पर SMS भेजें। ऑनलाइन बैंक ट्रांसफर चुनने पर आपको प्राइम मिनिस्टर्स कोरोना रिलीफ फंड की अकाउंट डिटेल्स दी जाएंगी। जैज़ कैश के जरिए अतिया जमा करवाने हो तो जैज़ कैश ऐप, USSD कोड या जैज़ की वेबसाइट का इंतखाब करें। आप इजी पैसा का भी इस्तेमाल कर सकते हैं। तो आगे आएं और प्राइम मिनिस्टर्स कोरोना रिलीफ फंड के जरिए पाकिस्तान के लिए कुछ मिलकर करें। इब्तिदा है कदीमो कायमो कय्यूम जनाब बारी के नाम से, जो दिलों के भेद खूब जानता है। देखती आंखों सुनते कानों आपको तारिक अजीज का सलाम पहुंचे। अस्सलाम वालेकुम। पाकिस्तान टेलीविजन सर्विस की जानिब से तारिक अजीज आपसे मुखातिब है। ख़वातीन हज़रात, आज जुमेरात है और नवंबर की 26 तारीख। आज का यादगार दिन पाकिस्तान में टेलीविजन के हवाले से एक तारीख साज दिन है। आज वो दिन है जब अपने इस लाहौर में, इस शहरों के शहर में, इस कॉलेजों के शहर में, इस बागों के शहर में, इस फूलों के शहर में पाकिस्तान टेलीविजन अपनी नशरियात का आगाज कर रहा है। इब्तिदाए रब्बे जलील के बाबरकत नाम से जो दिलों के भेद खूब जानता है। देखती आंखों सुनते कानों आपको तारिक अजीज का सलाम पहुंचे। ये वो अल्फाज हैं जो करीबन 4 दिहाइयों तक पाकिस्तानी अवाम ने और दुनिया भर में मौजूद पाकिस्तानियों ने और वो लोग जो कि उर्दू जबान समझते हैं, देखते हैं, उन तक पहुंचे। और पहुंचे तारिक अजीज साहब की ज़बानी, जो कि आज हमें नहीं रहे। अफसोस की बात तो ये है कि आज जब हम इस अजीम शख्सियत की बात कर रहे हैं, जिनकी यादों की बात हम कर रहे हैं, वो आज हमें नहीं हैं। और ये अल्फाज जिनको हम मुसलसल सुनते रहे, बहुत सारे मुझ जैसे लोग, मुझसे पहले वाले और कुछ हद तक हमारे जूनियर्स भी ऐसे हैं जो कि इस आवाज़ को सुनते हुए बड़े हुए, अब दोबारा इस आवाज़ को कभी नहीं सुन पाएंगे। आज तारिक अजीज साहब का इंतकाल हो गया। पाकिस्तान टेलीविजन के साथ तारिक अजीज साहब का ताल्लुक आपको मालूम है, बताने की ज़रूरत नहीं। वो पहली आवाज़, वो पहली शक्ल, वो पहला चेहरा जो पाकिस्तान के अवाम ने टीवी स्क्रीन पे देखा, वो तारिक अजीज साहब का था। वो पहली आवाज़ जो किसी मेल अनाउंसर की पाकिस्तान के अंदर लोगों ने देखी और सुनी, वो तारिक अजीज साहब की थी। तारिक अजीज साहब की पाकिस्तान से मोहब्बत, तारिक अजीज साहब की लाहौर से मोहब्बत और तारिक अजीज साहब की पाकिस्तान टेलीविजन से मोहब्बत यकीनी तौर पर इसका कोई सानी नहीं था। उनके चेहरे में नज़र आती थी, उनकी बातों में नज़र आती थी, हम सुनते थे, हम देखते थे। वो एक चलता फिरता पाकिस्तान का एक नक्शा थे, एक इंसाइक्लोपीडिया का ऐसा जरिया थे हमारी कौम के लिए, जिसने अपने जैसे कई लोगों को इंस्पायर किया। कई लोगों ने तारिक अजीज बनने की कोशिश की, हम जैसे कई लोगों ने उनको बोलता देखकर बोलने की कोशिश की, बोलने का हुनर सीखने की कोशिश की। आज जब हम तारिक अजीज साहब की रहलत की बात कर रहे हैं तो दिल तो रंजीदा है ही, लेकिन उस नुकसान के ऊपर सबसे ज्यादा सोचने का और बात करने का दिल चाहता है जो नुकसान आज पाकिस्तान की ब्रॉडकास्टिंग इंडस्ट्री को, पाकिस्तान की टेलीविजन इंडस्ट्री को एंड मोस्ट ऑफ ऑल पाकिस्तान टेलीविजन को इटसेल्फ हुआ है।
طارق عزیز صاحب کو یقینی طور پہ ہم نہیں, ہماری سبھی آنے والی نسلیں, موجودہ پاکستان کے سبھی لوگ سلام پیش کرتے ہیں, اور ہمیں یقین ہے کہ جب تک پاکستان میں ٹیلی ویژن رہے گا, اور یقینی طور پہ ہمیشہ رہے گا, طارق عزیز صاحب کا نام بطور پہلی آواز, بطور پہلی شکل جو پاکستان کے لوگوں نے دیکھی ٹیلی ویژن پر, اس کو ہمیشہ یاد رکھا جائے گا. اسی حوالے سے ہم نے اس نشست کا اہتمام کیا ہے اور کچھ عام مہمانوں کو بھی دعوت دی ہے, لیکن اس سے پہلے میں کچھ طارق عزیز صاحب کی زندگی کے بارے میں ضرور بتانا چاہوں گا, اور میرے لیے بڑی اعزاز کی بات ہے کہ میں طارق عزیز صاحب کے بارے میں بات کر رہا ہوں, آج پاکستان ٹیلی ویژن پر بیٹھ کے بات کر رہا ہوں. یہ بڑے اعزاز کی بات ہے میرے لیے. طارق عزیز صاحب 28 اپریل 1936 کو برٹش انڈیا کے شہر جلندھر میں پیدا ہوئے. 1947 میں اپنے خاندان کے ساتھ پاکستان تشریف لائے. 1964 میں پاکستان ٹیلی ویژن کے ساتھ باقاعدہ طور پر آغاز کیا اپنے فنی سفر کا. 1974 میں جو گیم شو اپنا لانچ کیا, پاکستان کا پہلا اور سم ہاؤ بر صغیر کا پہلا مشہور ترین گیم شو لانچ کیا طارق عزیز صاحب نے نیلام گھر کے نام سے. اور اس کے بعد اگر کوئی شخص ایک برانڈ کے طور پہ پورے ملک میں مقبول ہوا, جس کو پورے ملک نے جانا, اور اس ملک کے توسط سے پاکستان ٹیلی ویژن کے ریفرنس سے پوری دنیا نے جانا, تو وہ طارق عزیز صاحب تھے, اور ایک برانڈ بنا. اس وقت ہم آپ کو ان کے نماز جنازہ کے کچھ لائیو شاٹس بھی دکھا رہے ہیں, آپ اپنی ٹیلی ویژن اسکرین پر دیکھ رہے ہیں. بڑا دل افسردہ ہے, بڑے بھاری لمحات ہیں ہمارے اوپر, لیکن وہ ایک عمل, وہ ایک سلسلہ جس کی ترویج ساری عمر طارق عزیز صاحب کرتے رہے, جس کی جانب توجہ دلاتے رہے کہ ایک دن ہم نے دنیا سے جانا ہے. اور اس کے ساتھ ساتھ کئی ان کی شاعری کی ہم اگر بات کریں تو ان کی شاعری بھی اس کے ارد گرد گھومتی ہے کہ جب آدمی نہیں رہے گا تو اس کے بعد اس کو کیسے یاد کیا جائے گا. اور ہمزاد ان کی کتاب کا ٹائٹل بھی ہے. اس ساری صورتحال کے اندر جو ایک چیز دیکھنے والی ہے وہ یہ ہے کہ عظیم شخصیات پاکستان کے اندر, کس قدر بڑی بڑی شخصیات پاکستان نے, پاکستان کی دھرتی نے پیدا کی, اور انہوں نے پاکستان کا نام روشن کیا. ہم یہ آپ کو مناظر بھی ساتھ ساتھ دکھاتے رہیں گے, اس کے ساتھ ساتھ طارق عزیز صاحب کی شخصیت کو خراج تحسین پیش کرنے کے لیے شاید یہ 30, 40, 50 منٹ تو کیا کئی گھنٹے, کئی دن ناکافی ہیں جو ان کی سروسز ہیں پاکستان ٹیلی ویژن کے لیے, پاکستانی قوم کے لیے, پاکستان کے لیے. اینڈ موسٹ امپورٹنٹلی وہ نعرہ جو وہ لگاتے تھے وہ آج تک قوم کے دلوں میں زندہ ہے, اور پاکستان زندہ باد کا وہ نعرہ شاید ان جیسا نعرہ کوئی لگا نہیں پائے گا. دیٹس واٹ آئی بلیو. میرے ساتھ کمل نصیر صاحبہ موجود ہیں. شی آلسو نیڈ نو انٹروڈکشن, آپ ان کو جانتے ہیں, پہلی پاکستان کی خاتون نیوز کاسٹر کے طور پر, خاتون اناؤنسر کے طور پر پوری دنیا ان کو جانتی ہے. جس طرح طارق عزیز صاحب بطور فرسٹ میل اناؤنسر پاکستان کی ہسٹری میں ہمیشہ کے لیے موجود ہیں, کمل نصیر صاحبہ بھی یقینی طور پہ ایک ایسی ہی شخصیت ہیں, اور ان کا ایک بہت بڑا مقام ہے. آپ ان کو ہمارے مختلف پروگرامز کے اندر جب بھی ہم ان کو مدعو کرتے ہیں یہ آتی ہیں, اور اس سے پہلے بہت عرصے تک یہی کام جو اب ہم کرنے کی کوشش کر رہے ہیں اسے بہت بخوبی کرتی رہی ہیں کمل نصیر صاحبہ. آئی ایم آنرڈ کہ اس وقت میرے ساتھ اسکائپ لنک پہ ہیں, اور طارق عزیز صاحب کے حوالے سے ہم ان سے بات کریں گے. کمل صاحبہ, تھینک یو ویری مچ, بہت شکریہ, آپ ہمارے ساتھ موجود ہیں. کیسر شریف صاحب بھی ہمارے ساتھ موجود ہیں, جو کہ فی الوقت پروگرام مینیجر ہیں لاہور میں پاکستان ٹیلی ویژن کے, لیکن طارق عزیز صاحب کے ساتھ بڑا وقت گزرا ان کا بطور پروڈیوسر, یہ پروڈیوس کرتے رہے ان کا پروگرام, اور اس کے ساتھ ساتھ چونکہ لاہور سے ہی تعلق ہے کیسر صاحب کا بھی, اور لاہور سے ہی طارق عزیز صاحب بھی تھے, اور بڑی محبت تھی, بڑا رومانس تھا طارق عزیز صاحب کا لاہور کے ساتھ. تو ہم کیسر شریف صاحب کو بھی شامل گفتگو کریں گے, اور کچھ مزید اہم شخصیات بھی ہمارے ساتھ موجود رہیں گی جن سے ہم بات کرنے کی کوشش کریں گے. مجھے بتایا گیا کہ ایوب خاور صاحب بھی ہمیں جوائن کر چکے ہیں. ونس اگین پاکستان ٹیلی ویژن کی جب ہم بات کرتے ہیں, ڈائریکشن اور پروڈکشن کی ہم بات کرتے ہیں, ایک بہت بڑا نام, اور اس وقت بھی میڈیا کے اندر بڑی سرکردہ شخصیت ہیں, بڑی زبردست اپنی خدمات سر انجام دے رہے ہیں, اور ایک بہت بڑے نام کے طور پہ موجود ہے ہمارے بیچ میں. ایوب خاور صاحب بھی ہمیں اس وقت جوائن کر چکے ہیں. آپ تینوں صاحبان کا, تینوں مہمان شخصیات کا, کمل نصیر صاحبہ اور کیسر شریف, ایوب خاور صاحب, بہت شکریہ آپ نے ہمیں وقت دیا. سب سے پہلے کمل نصیر صاحبہ آپ ہی سے میں آغاز کروں گا. آپ کی کچھ آڈیو بیپرز میں نے سنے مختلف ٹی وی چینلز کے اوپر, آپ کو طارق عزیز صاحب کے بارے میں بات کرتے سنا. کہہ دیجئے کیا کہنا چاہتی ہیں. طارق عزیز اب ہم میں نہیں ہیں, جہان فانی سے جا چکے ہیں, ان کی نماز جنازہ ہو رہی ہے. بہت مشکل, بڑا کڑا وقت ہے ایک لیجنڈ کو اس طریقے سے جاتے دیکھنا. کمل نصیر صاحب. عجیب مانوس شخص تھا, آیا ادھر چلا گیا. میرے ساتھ طارق کا
जैसे आपने कहा 26 नवंबर से पहले का साथ है और ब्रॉडकास्टिंग के हवाले से रेडियो पाकिस्तान लाहौर के हवाले से है, और 26 नवंबर के बाद तो हर रोज का साथ 2 लोगों का IQ शीट पकड़ा दी जाती थी, तो उसमें बांट लेते थे कि इसकी अनाउंसमेंट तारीख करेंगे और इसकी अनाउंसमेंट मैं करूंगी, और फिर शाम शुरू हो जाती थी और वहाँ एक इलेक्ट्रिक का समा होता था, इसलिए कि किसी वक्त भी फिल्म टूट सकती थी। हमारे पास एड्स तो थी नहीं, कमर्शियल्स थे नहीं, तो अपनी आवाज और अपने उस पर ही हमें वो टाइम कवर करना होता था। तारिक मेरे लिए एक अजीज तरीन दोस्त थे, एक साथी जो हमेशा फिर जिंदगी में बाद में एक फैमिली की तरह मेरे साथ रहे। अगर मैं टेलीविजन पे नहीं भी आ रही थी बाकायदा, तो हम हमेशा रास्ते में रहते। बहुत से शोज हमने इकट्ठे किए, 6 सितंबर का हो, 14 अगस्त हो, 23 मार्च हो, पाकिस्तान टेलीविजन की सालगिरह हो। कमल साहिबा, माजरत के साथ आपको रोकना पड़ेगा। मैं बराह रास्त इस वक्त अनाउंस करना चाहूंगा अपने नाजरीन को, बल्कि साथ साथ हम बताते रहते हैं और जो ही हमें शॉर्ट्स वहां से मौसूल होते हैं, आपको मालूम है हम चाहते हैं कि हम बराह रास्त भी इस वक्त एक लेजेंड तारिक अजीज साहब, एक ब्रांड पाकिस्तान का बहुत बड़ा नाम, जिनकी वजह से पीटीवी और पीटीवी एक दूसरे के लिए लाजमो मलजूम थे, तारिक अजीज साहब और पाकिस्तान टेलीविजन। इस वक्त उनकी नमाज जनाजा लाहौर में अदा की जा रही है और जो ही हमें इस हवाले से शॉर्ट्स मौसूल होते हैं, लाइव सीन्स मौसूल होते हैं, हम आपको दिखाएंगे भी। कमल साहब प्लीज जारी रखिएगा और दोबारा मैं आपको उसी वक्त रोकूंगा जब दोबारा हमें लाहौर लिंक करना होगा। जी कमल साहब। तो एक जिंदगी उस वक्त में उम्र देखिए कितनी कम थी, और एक ग्रोइंग अप इकट्ठे, और एक ऐसी ऑर्गेनाइजेशन जिसको लीड असलम जैसे, असलम अजहर साहब जैसे, और फजल कमाल और आका नासिर जैसे लोग आए बाद में, तो वो एक जो फीलिंग थी कि हमें इसको लेके चलना है, वो उसमें बहुत है। जैसे मैं म्यूजिक के प्रोग्राम बहुत करती हूँ, तो वो कहते हैं ना, कोई गले से गाता है और कोई सीने से गाता है, तो तारिक सीने से बोलते थे, जो उनके दिल में था, जो जज्बा वो लेके साथ चलते थे, वो और जो सच्चाई थी उसके अल्फाज की, वो सबसे ज्यादा इम्पोर्टेंट है, मैं समझती हूँ किसी के लिए भी। और वो एक बहुत बड़ा सुकून है ब्रॉडकास्टिंग का इस मुल्क में, और पाकिस्तान टेलीविजन की हिस्ट्री का हिस्सा है, जो हमेशा हमेशा जब भी पाकिस्तान टेलीविजन का नाम आएगा, अपनी सकाफत का नाम आएगा, तारिक का नाम कैसे कोई हटाएगा या बचाएगा, वो तो हमेशा रहेगा। इसलिए कि उनका मेरा साथ जो है वो दोस्ती का भी है, हम लड़ते भी बहुत थे, उनको रेडियो पे भी जाके कभी ड्रामा करना होता था, तो रात की लेट अनाउंसमेंट जो होती थी उस पर हम कई बार लड़ते थे कि 9 बजे को हम बहुत लेट समझते थे उन बच्चों में, और मुझे घर जाना होता था, तो उसका ड्रामा जब होता तो उनकी मेरी थोड़ी झड़प भी हो जाती। लेकिन सारी जिंदगी हमने एक बाहमी इज्जत और एहतराम आपस में रखा। उस जैसा तो मैं कभी बोल नहीं सकी, उस जितने अल्फाज मेरे पास नहीं है, उसके पास तो वोकैबुलरी का एक खजाना है वो, बिल्कुल इस कदर मतलब अल्फाज, और एकदम से जब हम स्टेज पे शो हमने किए, जो बड़े बहुत दिन हमारे नेशनल डेज वगैरह जो थे, उनके शोज पे हम इकट्ठे बहुत बार हमने इकट्ठे शोज किए। ये बहुत यादें यकीनी तौर पे आपकी। एक आखिरी ट्वीट जो तारिक अजीज साहब की इस वक्त ट्विटर के ऊपर बहुत ज्यादा उसको रीट्वीट भी किया जा रहा है, लोग उसको शेयर भी कर रहे हैं। मैं इससे पहले कि अयूब खावर साहब की जानिब जाऊं, मैं इस ट्वीट को पढ़ना चाहता हूं। तारिक साहब की ये ट्वीट शाम 7:40 पर 16 जून 2020 को की गई, जिसमें कुछ ऐसे लिखा है कि यूं लगता है कि वक्त थम गया, रवां दवां जिंदगी रुक गई है, कई दिनों से बिस्तर पर लेटे लेटे सोच रहा हूं कि आजादाना नकलो हरकत भी मालिक की कितनी बड़ी नेमत थी। न जाने पुराना वक्त कब लौट के आता है, अभी तो कोई उम्मीद नजर नहीं आती। ये तारिक अजीज साहब के साथ मुंसलिक एक ट्विटर अकाउंट है, आई बिलीव कि उनकी अपनी ट्वीट है, अल्फाज से तो यही लगता है, लेकिन वही बात है, ऐसे कई लाखों हजारों करोड़ों अल्फाज तारिक अजीज साहब के जो उन्होंने कहे अपने इस फनी करियर के अंदर, यकीनी तौर पे हम उनको ट्रिब्यूट देते रहेंगे। अयूब खावर साहब, हम अगर इनफरादियत की बात करते हैं, पाकिस्तान टेलीविजन ने एक तो मुनफरिद तारिक अजीज साहब इस लिहाज से हो गए कि वो पहली आवाज, पहली शक्ल थे जो पाकिस्तान टेलीविजन पे आई। एक तो ये एजाज उनको हासिल हो गया जो कभी उनसे नहीं लिया जा सकता और तारीख में अमर हो गए। लेकिन उसके बावजूद वो महज एक अनाउंसर, ऐसे अनाउंसर नहीं थे जिन्होंने पहली अनाउंसमेंट की और इसकी वजह से उनको याद रखा गया। उन्होंने अपने करियर के 40 साल इस इदारे को और इस फन को दिए और उसी तरह बामे उरूज पे रहे जिस तरह उन्होंने आगाज किया।
ایسا کیا تھا طارق عزیز میں جو ان کو منفرد کر گیا اس سارے سفر کے اندر؟ بنیادی طور پر السلام علیکم جی، بنیادی طور پر طارق عزیز صاحب جو ہے نا وہ بیسکلی کریٹو آدمی تھے. ہر اینکر کریٹو نہیں ہوتا. چیزیں یاد کر کے اور یاد کرنے کے لیے دوسروں کی مدد لے کر یا اسکرپٹ لے کر یہ سارا جو کچھ بھی ہوتا ہے سارا پروسیس جو بھی کسی عام اینکر کے لیے، وہ اس طرح کے آدمی نہیں تھے. ان کی روح جو ہے نا دراصل وہ بولتی تھی جب وہ مائک آن کرتے تھے. لفظ اترتے تھے ان کے دل و دماغ پر، اور ان کا جو لب و لہجہ ہے آپ کہتے ہیں کہ پھر بھی ان میں کیا انفرادیت ان کی آواز کے کارڈز تھے جن کو وہ پراپر جگہوں پراپر جگہوں پہ یوز کیا کرتے تھے اور نیچرلی یوز کرتے تھے، ارادتاً یوز نہیں کرتے تھے. پھر وہ جذبہ جو ایک اینکر کے دل میں ہوتا ہے. ابھی کچھ دیر پہلے میں سن رہا تھا کہ وہ پاکستان زندہ باد جب نیلام گھر کے آخر میں کہتے تھے تو لگتا تھا کہ پورا پاکستان بول رہا ہے ایسے. سو وہ جو جذبہ اور یہ جو سب چیزیں ہیں نا، یہ اتار چڑھاؤ اور لب و لہجہ اور آواز کے گرینز. ابھی کمل نصیر صاحبہ کی بات ذرا میں سن رہا تھا کیونکہ وہ مجھے اس طرح نہیں آ رہی تھی جیسے آپ کی آواز آ رہی تھی مجھے. لیکن بہرحال یہ تربیت ہے بیسیکلی ریڈیو پاکستان کی. ریڈیو پاکستان ایک ایسی درسگاہ تھی جس کے اندر سے یعنی بہت نمایاں کامیابیاں حاصل کر کے لوگ ٹیلی ویژن میں آئے تھے. تو دراصل ٹیلی ویژن چلانے والے بھی بیسیکلی ریڈیو کے لوگ تھے. فضل کمال صاحب، آغا ناصر صاحب، اصل غزل صاحب غالباً تھے یا نہیں مجھے ایگزیکٹلی معلوم نہیں ہے، لیکن باہر ان کا اپنا جو ایک لب و لہجہ تھا اور ان کی اپنی شخصیت تھی، ان کے گفتگو اور کمیونیکیشن کا جو انداز تھا. تو یہ سب لوگ جو ہے نا بیسیکلی انہوں نے بنیادیں ڈالی ہیں اینٹوں سے نہیں، اپنے فن کی نزاکتوں سے اس عمارت کو انہوں نے بامی عروج تک پہنچایا. صحیح، بالکل صحیح. میں کمل نصیر صاحبہ کمل نصیر صاحبہ سے کچھ دیر پہلے بات بھی ہو رہی تھی کیونکہ وہ ان کی ابتدائی ہم سفر تھیں اور آج تک یعنی ان کے تعلقات آپس میں یعنی وہ یہ اس زمانے کے لوگ ہیں. میں اپنے آپ کی اس زمانے میں شامل کرتا ہوں کیونکہ میں اس وقت ان لوگوں کو دیکھتا تھا اور میں بلکہ وہ حیرت اور تجسس یہ کچھ اس طرح کی کیفیتیں ہوتی تھیں کہ جب یہ بولتے تھے تو انہیل کرتا تھا میں ان کے لب و لہجوں. خوش قسمتی سے خود شاعر ادیب ہوں، پلے رائٹ بھی ہوں اور ڈرامہ ڈائریکٹر بھی ہوں، اور یہ میری زندگی بھی اسی دنیا میں گزر رہی ہے، ابھی بھی گزر رہی ہے. تو ان کو قریب سے دیکھنے کا موقع مجھے ملا تب اس وقت جب کراچی میں صورتحال کچھ دگرگون ہوئی تو وہاں سے کچھ لوگ شفٹ ہوئے تھے پنجاب میں لاہور کے خاص طور پر. تو پاکستان ٹیلی ویژن نے نیلام گھر بھی یہاں شفٹ کر دیا. اس سے پہلے میں جب کراچی اسٹیشن میں ہوا کرتا تھا اور یہ بھی ہوا کرتے تھے تو ہم تو دروازہ کھول کے صرف دیکھتے تھے ان کو. یہ ان کی شخصیت کا ایک کرزما تھا. بالکل ایسے اور انتہائی اختصار سے گفتگو کرنے والی شخصیت. لیکن نیلام گھر کا جو ٹائم ہوا کرتا تھا نان اسٹاپ جس جذبے سے آپ ان کو سنتے تھے حیرت ہوتی. جذبہ اور اس کے ساتھ ساتھ جس طرح کا یقینی طور پہ قطع کلامی کی معذرت ایوب خاور صاحب، جس طرح کا پروگرام نیلام گھر تھا اس کے لیے ایک بڑی انرجی بڑی قوت چاہیے ہوتی تھی آپ کو، بڑا وہ تھرل چاہیے ہوتا تھا اس کو لے کے جانے کے لیے. پورا 1 گھنٹہ 1.5 گھنٹہ اور ظاہر بات ہے ریکارڈنگ میں تو زیادہ وقت لگتا ہوگا، اس وقت براہ راست پروگرامز کا سلسلہ نہیں ہوتا تھا. تو وہ جو انرجی تھی وہ تھرو آؤٹ مسلسل ایک جیسی رہی ان کے اندر. مزے کی بات یہ کہ پی ٹی وی سے اس وقت بھی ایسے انفارمیٹو پروگرام جو ہے نا وہ چل رہے تھے، لیکن ان پروگرامز کی جو پیش ہوا کرتی تھی یا لب و لہجہ ہوا کرتا تھا وہ اور طرح کا ہوا کرتا تھا. یہ ان کا اپنا کریٹ کیا ہوا ہے. بالکل صحیح. کس طرح آپ نے کھینچنا ہے اپنی طرف. بالکل صحیح. قیصر شریف صاحب بھی چونکہ ساتھ موجود ہے، میں ذرا قیصر صاحب کی بھی رائے. قیصر صاحب، جو ایک اناؤنسر ہوتا ہے، ایک اینکر یا ایک جو کمپیئر ہوتا ہے، اس کی بیسیکلی لوگوں کو لگتا ہے کہ شاید یہ ایک ہی طرح کا کام ہے جو ایک ہی شخص کر سکتا ہے. حالانکہ یہ مختلف قسمیں ایک کام کی
जिसको शायद हर शख्स एक काम के अंदर जिसे कहना चाहिए कि परफेक्शनिस्ट नहीं होता है, लेकिन उसके बावजूद कुछ अशखास ऐसे होते हैं वो जब भी एक ही तौर के एक काम को मुख्तलिफ अतवार से करने की कोशिश करते हैं, एक ही काम को मुख्तलिफ तरह से करने की कोशिश करते हैं, तो ऐसा लगता है कि वो हर तरह के ऊपर बहुत बेहतरीन तरीके से उस काम को कर पा रहे हैं। तारिक अजीज साहब की शख्सियत भी कुछ ऐसी ही थी, अगरचे कि उनकी वजह शोहरत नीलामगर बना, लेकिन वो एक बेहतरीन मेजबान के तौर पर भी दुनिया उनको जानती है। तो आप इस खूबी के बारे में क्या कहेंगे तारिक अजीज साहब की? देखिए, मैं तारिक अजीज साहब आज जो हुआ तारिक साहब, और मैं पहला शख्स था जो उनके घर पहुंचा, क्योंकि मेरा घर उनके नज़दीक था। जैसे ही मुझे इत्तला मिली तो मैं उनके घर गया और तारिक साहब और उनकी मिसेज बाबी हाजरा हमारी वो खड़ी थी, तो वो मुझे बड़े प्यार से मिली और कहती कि देखो तुम्हारे तारिक साहब चले गए। तो मैं तारिक साहब को देख रहा था और मेरे दिल भी फटने को था और देख के मैं परेशान, और मैंने पूछा कि क्या हुआ। कहते इतने प्यार से, इतने तहम्मुल से वो इस दुनिया से रुखसत हुए हैं कि मैं देखती रह गई कि मुझे समझ ही नहीं आई कि ये अभी तो ठीक ठाक थे और अभी इन्होंने दिल पे हाथ रखा है और डॉक्टर ने कहा है कि जी भाई ये चले गए। तो जहां तक तारिक साहब की शख्सियत का सवाल है, तारिक साहब हम जैसे जो बिल्कुल नए नए जब पीटीवी में आए और हमने तारिक साहब से कभी हिम्मत करके कहा कि तारिक साहब हमारे प्रोग्राम में आ जाएं, तो तारिक साहब ने हमेशा मोहब्बत की और हमेशा प्रोड्यूसर को कहते थे कि बेशक वो जूनियर मोस्ट होता था तो उसको कहते थे भाई बताओ करना क्या है। हम कहते थे कि तारिक साहब हमने आपको बताना, कहते नहीं यार तुमने सोचा हुआ है तुम बताओ। हम तारिक साहब फिर अपने नोट्स, अपने जो भी उन्होंने क्यू कार्ड्स बनाने होते थे वो अपनी हैंड राइटिंग में ब्लैक मार्कर से वो खुद लिखा करते थे और कहते थे कि मैं खुद लिखूंगा, मैं खुद पढ़ूंगा और छोड़ दो। और फिर जब हमारे जैसे प्रोड्यूसर्स भी, जो बज़्म तारिक अजीज भी मैंने 2-3 एपिसोड्स उनके साथ किए, तो वो अपनी गाड़ी में रुक के इंतजार करते थे कि तुमने मेरे साथ जाना है। और जब प्रोग्राम शुरू होता था तो तारिक साहब उससे पहले गुमसुम बैठते थे, अपनी तैयारी करते थे, दुआएं करते थे। जैसे ही उन्होंने स्टेज के अंदर एंटर होना है वो एनर्जी पता नहीं कहां से आती थी तारिक साहब के पास। और तारिक साहब मेरा ख्याल है पाकिस्तान या आप कह लें दुनिया की वाहिद शख्सियत और मेजबान थे जिनको जो अपने प्रोग्राम को ऐसे सजाते थे कि जब वो बैतबाजी का मुकाबला करते थे तो वो लगता था कि वो सब जो शायर हैं उनकी शायरी उनको जुबानी याद है और किसी ऐसे शायर उनको जुबानी याद थे जिनका लोगों ने कभी सुना भी नहीं था। उनकी वजह से लोगों ने शायरी करना शुरू की, लोगों को शायरी का शौक शुरू हुआ, बच्चों ने शायरी की किताबें याद करनी शुरू की, लोगों ने नसर पढ़नी शुरू की, लोगों ने और फिर जो उनकी एक स्माइल थी जब वो, आपको याद होगा कि जब वो शादीशुदा जोड़े को बुलाते थे और उसका सेगमेंट करते थे तो वो इतनी उनके चेहरे पर खुशी आती थी कि जैसे अपने बच्चे आ रहे हैं और पूरा पाकिस्तान उस खुशी को महसूस करता था, पूरा पाकिस्तान म्यूजिक आता था। और फिर तारिक साहब सिर्फ मेजबान अच्छे नहीं थे, तारिक साहब इंसान बहुत आला, बहुत कमाल शख्स। एंड कैसे साहब ही वाज द मैन ऑफ आइडियाज, क्योंकि जब आप इस तरह के शो कर रहे होते हैं जहां पे मैसिव ऑडियंस आपके सामने होता है, उसमें इमीडिएटली ऐसे आइडियाज लेके आना कि जी किसकी जेब में बिजली का बिल है, किसकी जेब में निकाहनामा है, उसके लिए फिर उसी वक्त सोचना है कि उसको किस कंपनी का, किस ब्रांड का तोहफा उसके लिए अनाउंस करना। किसी की जेब में चम्मच है, किसी की जेब में छुरी है, किसी की जेब में फलाना है, किसी की जेब में फलाना पिछले सदियों वाला 5 रुपए का नोट है। इस तरह के बहुत सारे आइडियाज उनको अचानक आते थे और ये वाहिद एंकर थे जब ये एंटर होते थे तो इनका इस्तेकबाल जो ऑडियंस थी वो खड़े होकर हमेशा करती थी। ये नहीं होता था कि तारिक साहब आए हैं और वो ऑडियंस जो है, ऑडियंस इनको देख के इनका ग्रेंजर इतना था कि वो खड़े होने पे मजबूर हो जाते थे। नो डाउट इन इट। और ये वो शख्सियत थे जो कि एक ब्रांड थे पाकिस्तान का, जिनको देखकर हमें पाकिस्तानियत का एहसास होता था। हमने उनको कभी कहा कि सर ये 2 मिनट की वॉइस ओवर है, बेटा कर देता हूँ। हमने उनको कभी कहा सर ये पढ़ना है, कभी उनके मुंह से इनकार नहीं सुना, कभी वो नहीं आ सके। कैसे साहब ये असल में हम ऐसी शख्सियत की बात करें जिसपे मैं और आप मुसलसल बात करते रहें तो शायद यकीनी तौर पे वक्त कम हो जाएगा।
الفاظ کم پڑیں گے لیکن ان کی جو شخصیت ہے اس کو ہم اس کا احاطہ نہیں کر پائیں گے. وقت میرے پاس کم ہے. آپ دونوں شخصیات خاص طور پہ قیصر شریف صاحب, ایوب خاور صاحب, آپ کا بہت بہت شکریہ آپ نے ہمیں جوائن کیا. کمل نصیر صاحب آپ ہمارے ساتھ ہی رہیں گی. ریکویسٹ کروں گا آپ سے, ہم نے ایک بریک لینی ہے اور بریک سے پہلے مجھے ایک شعر ہی ہے پنجابی کا جو کسی نے بھیجا ہے طارق عزیز صاحب کا, میں پڑھ دیتا ہوں اور پھر بریک لے لیتا ہوں. جناب کہ اج دی رات میں کلاواں کوئی بھی نہیں میرے کول, اج دی رات تے میرے ربا نیڑے ہو کے بول. شاید آج کی رات کے لیے طارق عزیز صاحب نے کہا تھا. ان کی نماز جنازہ ادا کی جا رہی ہے لاہور میں, بلکہ کی جا چکی ہے. مزید مناظر آئیں گے تو وہ بھی دکھائیں گے آپ کو. ایک بریک لیتے ہیں, بریک کے بعد آتے ہیں. ابتدا ہے قدیم و قائم و قیوم جناب باری کے نام سے, جو دلوں کے بھید خوب جانتا ہے. دیکھتی آنکھوں سنتے کانوں آپ کو طارق عزیز کا سلام پہنچے. ملک کے کونے کونے سے صحافیوں کی سب سے بڑی اور مربوط ٹیم کے ساتھ تمام بڑے شہروں سے بیک وقت شائع ہونے والا پاکستان کا پہلا اخبار روزنامہ نئی بات. آج ہی اپنے اخبار فروش سے طلب کریں. ایمان کی طاقت جس کے دل میں موجود ہو, وہ چاہے کسی بھی مشکل میں گر جائے, ایمان اسے ہمیشہ ثابت قدم رکھتا ہے. جذبات میں آ کے روانہ تو ہو گیا ہے, لیکن واپس آتا بھی ہے یا نہیں؟ ہم آ گئے ہیں بھائی. بس اب بہت ہو چکا, اب تمہاری منمانی نہیں چلے گی سلیمان شاہ. میں تیار ہوں استاد اعظم, اپنے بھائیوں کی طرح مسلمانوں کے خلاف حاضر ہوں. بھائی کو بھائی کا اور باپ کو بیٹے کا دشمن بنا دوں گا. اب تمہیں مجھ سے کون بچا سکتا ہے؟ اللہ ہی بچائے گا, اور کون. کرونا وائرس کے خلاف جنگ میں مضبوط قوت مدافعت انتہائی اہم ہے. یہ ہیں کچھ ایسی غذائیں جو ہماری قوت مدافعت بہتر بنانے میں بے حد مفید ہیں. شملہ مرچ. شملہ مرچ میں وٹامن سی کی مقدار ترش پھلوں میں پائی جانے والی مقدار سے بھی زیادہ ہوتی ہے اور یہ بیٹا کیروٹین حاصل کرنے کا بھی اہم ذریعہ ہے. پالک میں وٹامن سی کی وافر مقدار موجود ہوتی ہے. پالک میں موجود فولاد, کیلشیم اور وٹامن اے بھی قوت مدافعت بڑھاتا ہے. اس کا استعمال سینے میں پیدا ہونے والی جلن کو کم کرنے میں مدد کرتا ہے. بروکلی ایک ایسی سبزی ہے جس میں وٹامنز کا ذخیرہ موجود ہوتا ہے. وٹامن سی کے ساتھ ساتھ اس میں وٹامن اے اور فائبر کی بھی بہت زیادہ مقدار موجود ہوتی ہے. ابتدا ہے قدیم و قائم و قیوم جناب باری کے نام سے, جو دلوں کے بھید خوب جانتا ہے. دیکھتی آنکھوں سنتے کانوں آپ کو طارق عزیز کا سلام پہنچے. عظیم طارق عزیز صاحب کو ہم آج الوداع کہہ رہے ہیں. آج صبح ان کا انتقال ہوا لاہور میں اور وہیں پہ ان کو دفن کیا جا رہا ہے. اب سے کچھ دیر پہلے ان کی نماز جنازہ ادا کی گئی جس میں مقامی افراد نے, اور یقینی طور پہ کورونا وائرس کی وجہ سے بہت زیادہ لوگ تو اس میں شریک نہیں ہوئے, اور جیسے کہ کیمرہ شاٹ سے ہمیں معلوم ہو رہا تھا کہ مسجد کے اندر نماز جنازہ ادا کی جا رہی تھی. اس کے مزید بھی حوالے سے جو بھی اپڈیٹس ہم تک پہنچیں گی ہم آپ تک پہنچائیں گے, لیکن فی الوقت طارق عزیز صاحب کے فنی سفر کے حوالے سے, ان کی خدمات کے حوالے سے, ان کی پاکستانیت کے حوالے سے, ان کی لاہور سے محبت کے حوالے سے ہم نے اپنے پہلے سیشن کے اندر بات کی, مزید بھی کریں گے. لیکن ان کی عمران خان صاحب سے بھی ایک خاص کہنا چاہیے کہ محبت تھی,
ایک خاص تعلق تھا. عمران خان صاحب کو وہ پاکستان کے لیے ایک آخری امید سمجھتے تھے. میں نے ایک انٹرویو جو انہوں نے ایک نجی ٹی وی کے اوپر دیا اس میں ان کو کہتے سنا کہ اگر اس وقت عمران خان صاحب وزیر اعظم نہیں بنے تھے اور ان سے جب پوچھا گیا کہ آپ سیاسی قیادت میں کیا کسی شخصیت سے امید رکھتے ہیں کوئی، چونکہ طارق عزیز صاحب خود انہوں نے ذوالفقار علی بھٹو صاحب کے ساتھ اپنے سیاسی سفر کا آغاز کیا تھا. 1996 میں 1997 میں وہ ممبر پارلیمنٹ بھی رہے، قومی اسمبلی کے ممبر بھی رہے. تو انہوں نے کہا کہ ایک شخص کے اندر مجھے کچھ امید نظر آتی ہے پاکستان کو لے کر، کیونکہ ہمارا دیکھا بھالا نہیں ہے، ہم چاہتے ہیں کہ وہ آئے سامنے اور قوم اس کو موقع دے، اس کو موقع ملنا چاہیے. وہ عمران خان تھے. 30 نومبر 2014 کو جب عمران خان صاحب کنٹینر سے گرے لاہور کے اندر، جب یہ واقعہ ہوا اپنی پولیٹیکل کیمپین کے اندر، تو اس کے اوپر طارق عزیز صاحب نے ایک نظم جو تھی وہ عمران خان صاحب کو ڈیڈیکیٹ کرتے ہوئے، ان کے نام منسوب کرتے ہوئے وہ پڑھی تحت اللفظ کے طور پر. اس میں آواز یقینی طور پہ طارق عزیز صاحب کی ہے. وہ نظم ہم نے آپ کے لیے خاص طور پہ اس کو تیار کیا ہے کہ آپ کو دکھاتے ہیں. سنیے طارق عزیز صاحب کا انداز ہے. لوگوں میں کیجیے تمام اور گواہی ہیں کہ تم کھڑے وفات کے رستے کا ہر مسافر گواہی دے گا کہ تم کھڑے شہر کا سورج گواہی دے گا کہ جب اندھیروں کی کوٹ میں سے نکلنے والے کے سوچتے تھے کہ کوئی جگنو بچا نہیں ہے تو تم کھڑے تھے، تم کھڑے تھے، تم کھڑے تھے. تمہاری آنکھوں کے تاکچوں میں جلتے چراغوں کی روشنی نے نئی منازل ہمیں دکھائی، نئی منازل ہمیں دکھائی. تمہارے چہرے کی بڑھتی جھریوں نے ولولوں کو نمود بخشی، ولولوں کو نمود بخشی. تمہارے بھائی، تمہارے بیٹے، تمہاری بہنیں، تمہاری مائیں، تمہاری مٹی کا سڑتا سڑتا گواہی دے گا کہ تم کھڑے تھے، تم کھڑے تھے. ہماری دھرتی کے جسم سے جب حوث کے مارے سیاہ چونکوں کی طرح چمٹے تو تم کھڑے تھے. تمہاری ہمت، تمہاری عظمت اور استقامت تو وہ ہمارا ہے جس کی چوٹی تک پہنچنا نہ پہلے برس میں رہا کسی کے، نہ آنے والے دنوں میں ہوگا. جو آنے والی تمام نسلیں گواہی دے گی کہ تم کھڑے تھے، کہ تم کھڑے تھے، کہ تم کھڑے تھے. سو آنے والی تمام نسلیں گواہی دیں گی کہ تم کھڑے تھے. کہاں سے لائیں گے ہم ایسی آواز، ایسا انداز، ایسا تلفظ، ایسی ادائیگی، ایسا جوش، ایسا ولولہ جو طارق عزیز صاحب میں تھا. یقینی طور پہ آج قوم کا بہت بڑا نقصان ہے اگر ہم اس بات کو سمجھیں. پاکستان کی براڈ کاسٹنگ انڈسٹری کا، پاکستان ٹیلی ویژن کا بہت بڑا نقصان ہے. وقت کے ساتھ ساتھ گھاؤ بھر جاتے ہیں جب وقت گزرے، لیکن یہ بہت بڑا نقصان ہے، اس میں کوئی دو رائے نہیں ہے. اس وقت ہمیں خوشبخت شجاعت صاحبہ ٹیلی فون لائن پہ جوائن کر رہی ہیں پاکستان ٹیلی ویژن سے. آپ ان کو جانتے ہیں، بہت مشہور، بڑا نام، بڑا فیس پاکستان ٹیلی ویژن کا. اس کے ساتھ ساتھ سیاست سے بھی اب وابستہ ہیں. اور خواجہ نجم الحسن صاحب ہمیں جوائن کر رہے ہیں ونس اگین، سابق ڈائریکٹر پروگرامز، بہت بڑے پروڈیوسر، بہت بڑے بڑے پروگرامز پروڈیوس کیے اور بہت بڑا نام اٹ سیلف پاکستان ٹیلی ویژن کی پروڈکشن کو لے کر. وہ بھی ہمارے ساتھ اسکائپ لنک پہ. آپ دونوں مہمانوں کو میں خوش آمدید کہتا ہوں. خواجہ صاحب، میں چونکہ کنول نذیر صاحبہ سے تو اس سے پہلے بھی بات ہو رہی تھی، انہوں نے کچھ اپنی یادداشتیں ہم تک پہنچائیں. آپ نے بہت بڑی شخصیات کے ساتھ کام کیا. ون آف دیم از جناب طارق عزیز. اور یہ وہ لوگ تھے جو ایک ہی تھے، جسے ون اینڈ اونلی کہا جاتا ہے. طارق عزیز صاحب، میڈم نور جہاں، معین اختر، آپ نے کام کیا، آپ ان کو قریب سے دیکھنے کا موقع ملا آپ کو. آج چلے گئے طارق عزیز صاحب.
कैसा महसूस कर रहे हैं आप? देखिए जी, मैं तो बिलीव नहीं करता कि वो हमें छोड़ के चले गए। वो हमारे दिलों में बसते हैं और बसते रहेंगे, अपने काम की वजह से भी, और जो हमारे साथ उनका मोहब्बत थी हमारी उनके साथ। अच्छा, इतनी एनर्जी मैंने आज तक किसी भी एंकर के में नहीं देखी। सीढ़ियां उतरते थे, वे हंसते हुए मुस्कुराते थे, पूरे डायलॉग बोलते शो में। मैंने अभी तक तो कोई ऐसा एंकर नहीं देखा, लेकिन कितने साल हो गए। अभी पीछे मैं कमल नसीर को याद होगा, हम 5 साल पहले एक प्रोग्राम जनरल आसिम बाजवा सब डीजी आईएसपीआर होते थे, उन्होंने कहा कमल आप तारिक और नजम रिक्रिएट करें 1964 का टेलीविजन। जिस दिन पहले दिन आप आई, आपने अनाउंसमेंट की, तारिक अजीज ने की और नूरजहां आई थी, तो हमने नूरजहां के बजाय जिले हुमा को रख लिया। अब ये भी देखिए, जिले हुमा का वो आखिरी प्रोग्राम था। कमल आप बताएंगी कि वो कितना उस प्रोग्राम में हमें अच्छा लगा। हमने पूरे का पूरा ब्लैक एंड व्हाइट कर दिया था वो पीरियड ही, जो वो पीरियड था ना 64 का, जब हमने शुरू किया। ये 5 साल पहले की बात है। और तारिक अजीज साहब का भी उसी तरह एनर्जी लेवल, उसी तरह उन्होंने अनाउंसमेंट की पहली, कमल ने भी उसी तरह अनाउंसमेंट की। वी नेवर फेल्ट के अच्छा, अब हमारी दोस्ती भी का लेवल भी तो देखें ना, कब से 70s से वी बिन वर्किंग टुगेदर। तारिक साहब के साथ कभी कोई मशवरा करना होता था या कोई चीज कहलवानी होगी या 2 मिनट की कमेंट्री करानी, बल्कि उस दिन ये वो 11 सेक्टर में मुझे याद है तो कुछ 250 बंदा बर्फ के नीचे हो गया था, तो वहां पे इन्होंने खड़े 2.5 मिनट की इन्होंने छोटी सी कमेंट्री की, विच इज समथिंग ग्रेट। यानी उन्होंने कभी एतराज नहीं किया, ये 1 मिनट की या 2 मिनट की या 50 मिनट का प्रोग्राम है, उन्होंने आज तक कभी नहीं कहा। बिल्कुल सही, बिल्कुल सही। खुशबख्श शुजात साहिबा, चूंकि आप पार्लियामेंटेरियन भी और उसके साथ साथ आप एक टीवी एंकर के तौर पे ओबियसली हम आपको जानते हैं, बहुत कुछ सीखा है हमने आपसे। तारिक अजीज साहब की शख्सियत के हवाले से एक तो इज़हार ख्याल कीजिए, उसके अलावा एक अपने इंटरव्यू में तारिक साहब ने जिक्र किया कि उनकी एक तसनीफ है जो आखिरी तसनीफ के तौर पे आने वाली है, अभी तक मार्केट में तो नहीं आई, फुटपाथ से पार्लियामेंट तक, जिसमें यकीनी तौर पे तारिक अजीज साहब ने अपने तजर्बात का जिक्र किया होगा। जब हम पढ़ेंगे तो हमें मालूम पड़ेगा। आप तारिक साहब की शख्सियत का अहाता कैसे करती हैं? वो एक स्टूडेंट लीडर के तौर पे भी, देन एज अ पॉलिटिशियन, देन एज एन एंकर, फिल्म स्टार, एक्टर, और उसके बाद फिर एक एंटरटेनमेंट की दुनिया का बहुत बड़ा नाम, एक मखलूक खुदा के लिए काम करने वाले एक शायर, बहुत बड़ी शख्सियत थे। प्लीज कहिएगा क्या कहना चाहती हैं आप? खुशबख्श शुजात साहब। खुशबख्श साहिबा तक शायद मेरी आवाज नहीं पहुंची, और फुटपाथ से पार्लियामेंट तक एक जो तसनीफ है इसके बारे में हमें मालूम पड़ा है कि वो तारिक अजीज साहब की आखिरी किताब है, जो कि यकीनी तौर पे अगर जब मार्केट में आएगी तो हम पढ़ के जान सकेंगे कि उसमें उन्होंने अपने सफर को किस तरीके से बयान किया। कमल नसीर साहब, आप बिल्कुल प्रोग्राम के आखिरी लम्हात हैं, आपके लिए ये लम्हा यकीनी तौर पे नया भी नहीं है, चूंकि इससे पहले भी कई लेजेंड्स को हमने इस तरीके से जाते देखा, उनकी बातें करते देखा, लेकिन तारिक अजीज साहब वाज अ ब्रांड। हम बात करते थे, तारिक अजीज साहब वो शख्सियत है जिनके बारे में मिसाल दी जाती थी, जिनका नाम इस्तेमाल किया जाता था। आज तारिक अजीज साहब जा रहे हैं, जो हमारे असरे हाजिर का मीडिया है, जो आजकल के अनाउंसर्स हैं, कॉम्पेयर्स हैं, एंकर्स हैं, उनके लिए तारिक अजीज साहब की शख्सियत क्या है आपके ख्याल में? कमल साहिब, क्या होना चाहिए, यूं भी कह सकते हैं। देखिए, जो जैसे नजम मेरे बहुत ही अजीज दोस्त, मतलब वन ऑफ माय बेस्ट फ्रेंड्स इस वक्त वो हैं, मेरे प्रोड्यूसर भी हैं, और ये जो सेंस ऑफ बिलोंगिंग होती है ना, जब आप अपने आप को फील करते हैं कि आप इस महक में या इस ऑर्गेनाइजेशन को, ये तो दिल के मामले वाला ऑर्गेनाइजेशन है ना, ये कोई कंप्यूटर की दुकान तो है नहीं। यहाँ जब आप अपने आप को उसके हवाले करते हैं तो आप उसकी इज्जत का भी बहुत ख्याल रखते हैं। अपना तो जो आपका पर्सोना एक बन गया है वो है, लेकिन तारिक, देखिए हर एंकर को अब ये जो हॉपिंग होती है ना, जहाँ बेहतर हुआ, चलिए इकोनॉमिक्स है उन लोगों की, जरूर हो जाए, लेकिन जैसे रेडियो पाकिस्तान को हम मरते दम तक ऑन करेंगे, जैसे अयूब कावद ने, मेरे अजीज ने कहा था कि हम अपनी नोक पलक देर जबर वहां से दुरुस्त करके आए हैं और सिखाया गया है और बहुत मेहनत से। तो तारिक की एक और बात उन्होंने किया, अपने फुटपाथ से बाहर तक,
हम 6 सितंबर कहीं 14 अगस्त का प्रोग्राम करने जा रहे थे, तो रस्ते में से जब हम गुजरे तारीख और हम सब इकट्ठे थे, मैं उनको लेके जा रही थी, हम दोनों उसको कंपेयर कर रहे थे, तो ये शायद 3-4 बरस पहले की बात, 3 बरस पहले की बात है। तो रस्ते में वो जब हम गुजरे हैं दाता दरबार के सामने से, तो तारिक कहने लगा यहाँ मैं सो जाया करता था ऐसी घास। मेरा ड्राइवर हमारा वो बड़ा हैरान हो गया। क्या बात है। कमल साहबा, मेरे पास वक्त बिल्कुल कम है, मेरे पास वक्त बिल्कुल कम है। खुशबख्श साहिबा ने दोबारा भी ज्वाइन किया है, तो मैं चाहता हूँ जरा मैं उनके भी तासुरात ले लूँ। खुशबख्श साहिबा, 1 मिनट के अंदर आप, चूंकि राब्ता मुनक़ता हो गया, 1 मिनट के अंदर प्लीज आप जो भी कहना चाहें तारिक अजीज साहब के हवाले। 1 मिनट तो बहुत कम है तारिक साहब, यकीनी तौर, लेकिन मैं ये कहूँगी कि कंवल यहाँ बैठी हैं, नजम साहब बैठे, वो हम असरों में से थे, मैं भी उनके हम असरों में से थी और उनसे मेरा ताल्लुक रहा। लेकिन मैं एक बात यहाँ कहना चाहती हूँ कि पाकिस्तान टेलीविजन का जो खास तहजीबी कल्चर था वो उसके नुमाइंदा थे, और इस तहजीबी कल्चर को आज लोग ढूंढ रहे, तलाश कर रहे, वो मिल नहीं जाते हैं, और वो अमीन थे इस चीज से। उनके अंदर पूरा पाकिस्तान टेलीविजन समोया हुआ था, और अगर उनका कोई तलफ़्फ़ुज़ की तारीफ कर रहा है, लहजे की कर रहा है, तो उनकी तो लोग कहते थे, उन्होंने कभी किसी की कॉपी नहीं की, क्योंकि वो एक एक्सम्पोर्ट जो एक तहजीब थी और जो कल्चर था पाकिस्तान टेलीविजन का, वो उसको लेकर आगे बढ़े थे। मैं समझती हूँ एक बहुत बड़ी शख्सियत, आपने अभी कहा कि हमसे आज एक बहुत बड़ी शख्सियत दूर हो गई, लेकिन मैं माजरत के साथ आपसे कहना चाहती हूँ कि ऐसे लोग जैसे अभी कमल बैठी हैं, जैसे नजम साहब बैठे हैं, जैसे तारिक साहब थे, जाने के बाद तो हम बड़ी बड़ी बातें कर रहे हैं, लेकिन उनकी मौजूदगी में पाकिस्तान टेलीविजन में हमें कहाँ नजर आ रहे थे तारिक साहब, कहाँ खड़े थे तारिक साहब, पाकिस्तान टेलीविजन ने उनको याद किया, उनकी वफात के बाद हम याद कर रहे हैं, बहुत अच्छी बात है, बहुत खूबसूरत बात है, लेकिन मौजूदगी में जहाँ उनका मकाम होना चाहिए वो मकाम उन लोगों को नहीं मिल पाता। ये सारे वो लोग हैं जो लेजेंड्स हैं, ये वो लोग हैं जिन्होंने पाकिस्तान टेलीविजन को नहीं बल्कि मीडिया को सरफराज किया है। ये तो आज आपको सारे चैनल नजर आ रहे हैं और हर कैमरे, हर स्क्रीन पे कोई नजर आ रहा है, उसके सादानी गिरामी ये लोग हैं। इसमें कोई दो राय नहीं है, इसमें कोई दो राय नहीं है, और यकीनी तौर पे इनका जो मकाम है वो बहुत जरूरी है दिया जाना। और हम जितना भी करें, ये शख्सियात इतनी बड़ी है, खुशबख्श साहिबा आपने खुद भी कहा, हम जितना भी कर लें यकीनी तौर पे इन शख्सियात की जो खिदमात हैं, इवन आप भी उनमें शामिल हैं, वो हम उसका इजाला कर नहीं सकते, इतना मुश्किल काम है। मेरे पास वक्त इंतहाई कम है, बिल्कुल आखिरी कलिमात आप अगर कुछ, कमल नसीर साहिबा कुछ आप कहना चाहें तो आप जरूर कहिए, चूंकि एक इतना मुश्किल लम्हा लगता है। मुझे याद है जब मोइन अख्तर साहब दुनिया से रुखसत हुए थे, हमने उनकी नमाज जनाजा बराह रास्त ऐसे ही टेलीविजन पे नशर की थी, मुश्किल तरीन लम्हात में से एक था। और आज तारिक अजीज साहब, इतनी बड़ी बड़ी शख्सियात जा रही हैं, इनके होते हुए उनकी एक अपनी बरकत थी, अपनी रहमत थी, लेकिन अल्लाह का एक निज़ाम है। जो भी आप कहना चाहें आखिरी लम्हात में। कमल साहिबा। मुझे जी, जो खुशबख्त ने कहा, खुशबख्त जीती रही है आप, बहुत खूबसूरत बोलने वाली खातून, ऐसी पर्सनैलिटी, उसका पर्सोना इतना खूबसूरत है खुशबख्त। मैं आपके मीना बाजार में आई थी, इसी तरह मैं कराची तारिक के नीलाम घर पे गई थी। तारिक अजीज, जैसे आपने बिल्कुल सही कहा कि जब वो जीते हैं सब आपके इर्द गिर्द होते हैं, तो उनसे कोई फायदा मुस्तफीद होने की कोशिश करना चाहिए और उनको ओन करना चाहिए। जैसे मैंने कहा था, हम आप सबको ओन करते हैं, आप भी ओन कीजिए। तारिक, हमेशा हमारे दिल में सलामत रहो और रहोगे, ख्यालों में क्या, हमारे पास हो हर वक्त। ये बातें आपकी, आपके अल्फाज, आपकी पर्सनैलिटी जैसे भाग के आते थे करने को, वही एनर्जी। कमल साहिबा बहुत शुक्रिया, ख्वाजा नजमुल हसन साहब, खुशबख्श शुजात साहिबा। तारिक अजीज साहब की चंद लाइनें हैं जो वैसे ही मेरे सामने आ गई, तो मैंने कहा मैं पढ़ देता हूँ। उनका कहना है कि पता नहीं की होना है, पता नहीं की होना है, पिछला पैरे शाम दा दिल नू अजब जी उदासी है, इंज लगदा है सारे नगर दी कोई वड्डी चीज गवाची है, इंज लगदा है जिवें खलकत अपने लहू दी प्यासी है। तारिक अजीज साहब को अलविदा। बात करते रहेंगे हम अल्फाज की हद तक और इस प्रोग्राम की हद तक अलविदा। तारिक अजीज हमारे दिलों में जिंदा रहेंगे। पाकिस्तान जिंदाबाद। इब्तिदा है कदीमो कायम कय्यूम जनाब बारी के नाम से, जो दिलों के भेद खूब जानता है।
देखती आंखों सुनते कानों आपको तारिक अजीज का सलाम पहुंचे।